राधे राधे गाइस, आज जोधपुर मारो पहलो दिन हतो। आकले हूँ उठी, चा बनाई, पछे फ्री होई न आया काकी। घणी देर में काकी में की बातों। शाम टाइम लायो तो अशोक बाबू पानी पूड़े, पानी पूड़े खाता जाता जेड़े भाऊ आया तारा खाटू श्याम जी रे मंदिर में पाछा। तो इयों रे बनाई चा, मैं हंग चा पिए, पछे मैं बनायो हंगो रो खाणो। सुबह भाऊ ने जाणो है पाछो गाँव, हूँ हती जोधपुर, भाऊ घरे जातो तो जदे मैं बनाई चा, उन पाई रवाना की 8 आली ट्रेन में, गुड़िया चढ़ी गाड़ी माथे, पड़ी हेठी। दुकान ले जाए चीज देराई कराई माट, पछे मैं गया काकी ने घरे, ओती खाई देर हूँ छत माथे ऊभी तावड़े में। हूँ आई नीचे, नीचे आई जोयो गुड़िया रोशन ढोकती पड़ी थी। पछे मासी बनाई थी चा, मैं भी चा पी, मन लेणो तो वैसलीन को डब्बो, तो मैं गया दुकान में। मैं एक ली वैसलीन को डब्बो, मन जाणो तो आज खाटू श्याम जी रे मंदिर, तो फ्री हुए छे के पछे हूँ काकी हुए खाटू श्याम जी रे मंदिर रवाना। ओ जाई ली प्रसाद के गुलाब चढ़ाने में, मोर पंख चढ़ाने में खाटू जी इच्छा पूरी करे, इच्छा मोड़े ने तकलीफ कम करे तो घणे। बस प्रसादी ले मैं एंट्री की मंदिर में, मंदिर में जाई नमण की, धोप की, ओथे प्रसादी चढ़ाई। प्रसादी चढ़ाई। आ सोम री 11 है जागण, जागण में करे मिनख और भीड़ आज हगीड़ी हती, ओथी बे की नमण, नमण की जड़े मन तो रोणो रो आयो के हारे रो सहारो है बाबो। तो मैं को हार्या तो मैं वा मोरी हुणी। पछे आया मैं घरे, घरे आई मैं बनाई चा। मिनी ब्लॉग थाने केड़ो लगे, बढ़िया लगे लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब।